सुप्रीम कोर्ट पाकिस्तान जी तारीख़ जे बदतरीन सनती सान्हनि मां हिकु यानी बल्दिया फैक्ट्री बाह केस में वॾो फ़ैसिलो ॿुधाईंदे फाही जी सज़ा याफ़्ता मुख्य जवाबदार अब्दुर रहमान उर्फ़ भोला ऐं ज़ुबैर उर्फ़ चरिया खे बरी करे छॾियो आहे। इन फ़ैसिले खां पोइ एमक्यूएम ते लॻल हिकु वॾो दाग़ क़ानूनी तौर ते मिटिजी वियो आहे। जस्टिस शहज़ाद मलिक जी सरबराही में क़ाइम टे रुकनी बेंच जवाबदारनि जूं अपीलूं मंज़ूर कंदे दहशतगर्दी ट्रोड़ अदालत ऐं सिंध हाई कोर्ट जा फ़ैसिला कलदम क़रार ॾेई छॾिया। उन सां गॾु अदालत एमक्यूएम पारां अदालती रिमार्क्स ख़ारिज करण वारी दरख़्वास्त खे बि गैर मौसिर क़रार ॾींदे निमटाए छॾियो। सान्हे जो पस मंज़र ऐं JIT जी जाच 11 सितंबर 2012 ते कराची जे इलाक़े बल्दिया फैक्ट्री में क़ाइम अली इंटरप्राइज़िस फैक्ट्री में लॻल बाहि जे नतीजे में 264 पोरियत फ़ौत थी विया हुआ, जॾहिं त केतिरा ई ज़ख़्मी थिया हुआ। हीउ वाक़ियो पाकिस्तान जी सनती तारीख़ जे सभ खां वॾनि सान्हनि में शुमार कयो वेंदो आहे। शुरूआती तौर ते इन वाक़िए खे हिकु हादिसो क़रार ॾिनो वियो हो, पर तक़रीबन 2.5 सालनि खां पोइ जोड़ियल गॾियल जाच टीम पंहिंजी रिपोर्ट में दावा कई हुई त उहा बाहि हादिसाती न पर हिकु मनसूबाबंदी तहत लॻाई वई हुई। जाच रिपोर्ट मूजिबि फैक्ट्री मालिकनि खे मुबैना तौर 20 करोड़ रुपया भत्तो घुरियो वियो हो ऐं मुतालबो पूरो न थियण ते फैक्ट्री खे बाहि ॾिनी वई। रिपोर्ट में चयो वियो हो त एमक्यूएम जो सेक्टर इंचार्ज अब्दुर रहमान उर्फ़ भोला ऐं ज़ुबैर उर्फ़ चरिया इन कार्रवाई में मुलविस हुआ। JIT पारां टेक्निकल शवाहिदनि, फॉरेंसिक रिपोर्टनि ऐं शाहिदनि जे बयाननि जी बुनियाद ते उनखे दहशतगर्दी जी कार्रवाई क़रार ॾिनो वियो हो। अदालतनि जा अॻोणा फ़ैसिला ऐं गिरफ़्तारियूं। साल 2020 में दहशतगर्दी टोड़ अदालत अब्दुर रहमान उर्फ़ भोला ऐं ज़ुबैर उर्फ़ चरिया खे फाही जी सज़ा ॿुधाई हुई, जॾहिं त ॿियनि 4 जवाबदारनि खे उमिरि क़ैद जी सज़ा ॾिनी वई हुई। सिंध हाई कोर्ट पिणु इन फाही जी सज़ा खे बरक़रार रखियो हो ऐं जवाबदारनि जूं अपीलूं रद्द करे छॾियूं हुयूं। यादि रहे त रहमान भोला खे बैंकॉक, थाईलैंड ऐं ज़ुबैर चरिया खे सऊदी अरब मां गिरफ़्तार करे पाकिस्तान आंदो वियो हो। नओं क़ानूनी मोड़ ऐं अण जवाबियल सवाल। हाणे जॾहिं सुप्रीम कोर्ट ॿिन्ही मुख्य जवाबदारनि जूं अपीलूं मंज़ूर कंदे खेनि बरी करे छॾियो आहे, तॾहिं खां वठी तक़रीबन 14 साल पुराणे हिन केस हिकु नओं क़ानूनी मोड़ इख़्तियार करे वरितो आहे। बल्दिया फैक्ट्री जो सान्हो अॼु बि पाकिस्तान जी तारीख़ जे उन्हनि दर्दनाक वाक़िअनि में शुमार थिए थो, जंहिंमें सवें ख़ानदाननि पंहिंजनि प्यारनि खे विञायो ऐं जंहिंजे क़ानूनी नतीजे ते सालनि खां सभिनी जूं नज़रूं ॼमियल हुयूं। सुप्रीम कोर्ट जे हिन फ़ैसिले ते हींअर ई सवाल पिणु उथी रहिया आहिनि त छा सिंध हुकूमत पारां अदालत में केस जी पैरवी सही तरीक़े सां न कई वई, जंहिं करे शहादतूं कमज़ोर पइजी वियूं, या वरी हिन मामले में कंहिं सियासी मसलिहत पसंदी जो सहारो वरितो वियो आहे।